नाज़रीन, खिपरो में स्वीपर मुलाजिम ते बासत दुकानदार पारां तशद्दुद करण खिलाफ स्वीपर अमले सफ़ाई जो बाइकॉट करे एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन हवाले सां वीडियो लिंक ते मौजूद है आवाज़ न्यूज़ रिपोर्टर असद शाह। जी असद। जी बिल्कुल, असां हिन वक्त खिपरो के तालका अस्पताल में मौजूद आहियूं। इते ॾिसी सघो था तो स्वीपर अमलो जो है वो सरापा एहतिजाज बनियल है। इन जो चवण है तो शहर में एक बासर मानू पारा असांजे स्वीपर अमले के मानू के धक हणी शदीद जख्मी करे छॾियो है। वधीक मुज़ाहिरीन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं तो इन्हनि जो छा चवण है। साईं आफ्ताब जे भाउ माना आया धक माना बेगुनाहगार माना किचरे जे बारे में सर किचरो मूं खयो माना मूंखे चयो तुंहिंजो पीउ खंदो बाबा मूं आऊं पान खणा थो किचरो तो वो माना 2 मिनट सबर कर पर इतनी देर में माना सरियो कढी माना दिमाग में आने छॾियो। टांका लॻल हुआ 3 टांका लॻा मुताबिलो ही आ बस उनके पर लाक करायूंदासीं माना मसलो इहो असीं गरीब माण्हू सीपर माण्हू है सर असीं ड्यूटी करूं था असांखे बेगुनाह अची डंडा हणे सरिया हणे गरीब माण्हू असीं किथे वञूं असांजी सपोर्ट करण वञे असां गरीब माण्हू कहिड़ो कमु कयूं गरीब माण्हू पंहिंजो पोरियो कयूं था असांखे जेको अचे बदमाशी करे असांखे धक हणे गवर्नमेंट जी ड्यूटी कयूं असीं गरीब माण्हू गंद खणूं था वो असांजो केरु ॿुधण वारो कोन्हे। हिते सेवल में भी 2 कलाक थी विया असांखे से डॉक्टर सर हुते हलाए तो सर हुते हलाए तो पर डॉक्टर एनसी नथो ॾे असांखे लेटर ही नथो ॾे डॉक्टर चए तो हुतां एक्सरो करायो हुतां करायो डॉक्टर बस ही करे पियो सर। मुतालबो पूरो न थींदो असां सफ़ाई अमले ते केरु कोन चढ़ंदासूं। असांजो मुतालबो इहो आहे कि हिन खे मारियो हू पाण जेल में उनखे सज़ा मिले इहो असांजो मुतालबो असांजो इंसाफ़ कयो। ऐं राग गुना असांजे हर दफ़ा असां ते हमिलो कंदा आहिनि माण्हू छो कंदा आहियूं असीं सीपर आहियूं हिन जे करे छो कंदा आहिनि असां ते हमिलो। अच्छा उन्हनि जेको हुजे आहे त हू वञे टोन कमेटी में FIR ॾिए जमादार खे चए इंस्पेक्टर खे चयो धक छो हणे ग़रीब माण्हू खे गारियूं ॾींदा आहिनि धक हणंदा आहिनि छो भला। अच्छा सिपर हुनजे करे महिरबानी करे असांखे इंसाफ़ वठी ॾियो तव्हां। ऐं हिते बि 1 कलाक 2 कलाक ई सेवल में रुलूं पिया असांखे दवायूं सुठे नमूने डॉक्टर मुतमिन कोन था कनि असांखे सुठे नमूने। जी बिल्कुल, स्वीपर अमले मुज़ाहिरीन जो ॻाल्हियूं ॿुधियूं। इन्हनि जो चवण आहे त असांखे धक हणंदड़ बासर जेको आहे उनखे जेकॾहिं गिरफ़्तार न कयो वियो त असां शहर मंझि सफ़ाई जो बाइकाट कंदासीं। मुज़ाहिरीन इख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त असां सां इंसाफ़ कयो वञे। जी।